अउ समय के हिसाब से परिवर्तन हो गे दाई हो, है ना? जे समय महात्मा गांधी जी अउ नेहरू जी के जमाना रहिस, ओ समय हमर छत्तीसगढ़ के संस्कृति कुछ अलग रहिस, हमर भारत के संस्कृति कुछ अलग रहिस। तेकरे सेती कहिथों का कि जे समय महात्मा गांधी जी अउ नेहरू जी के जमाना रहिस, ओ समय नेहरू जी महात्मा गांधी जी के तरह बनना चाहत रहिस, अउ अपन माँ ल कथे का, माँ, माँ, मुझे खादी का चादर दे दो, माँ, मुझे खादी का चादर दे दो, जिसे पहनकर मैं गांधी बन जाऊंगा। माँ, मुझे खादी का चादर दे दो, जिसे पहनकर मैं गांधी बन जाऊंगा। गली और मोहल्लों में जाकर माँ, मैं रघुपति राघव गाऊंगा। गली और मोहल्लों में जाकर माँ, मैं रघुपति राघव गाऊंगा। अउ आजकल के लइका मन अपन माँ ल का कथो? आजकल जी अपन मम्मी ल कहीं लेवाना रहिथे त का कथे? सिर्फ यही कहिथे आजकल के लइका मन का, माँ, माँ, मुझे जींस और ट्राउजर दे दो, माँ, मुझे जींस और ट्राउजर दे दो, जिसे पहनकर मैं हीरो बन जाऊंगा। माँ, मुझे जींस और ट्राउजर दे दो, जिसे पहनकर मैं हीरो बन जाऊंगा। गली और मोहल्लों में जाकर माँ, भकाभक सिगरेट का धुआं उड़ाऊंगा, भकाभक सिगरेट का धुआं उड़ाऊंगा। आजकल के लइका मन इही बुता करत हे। कोनो देखबे पेरा कोंटा म जाय रही, जे डहर कोई नहीं जाय ते डहर वो जाय रही, बीड़ी ल सब चाय रही, हल्ला नहीं करने का कहियो बीड़ी ल धुकत रथे। कोनो देखबे गांव कोलकी डहर, जे कोलकी म कोई नहीं जाय, ते डहर नान नान पीला मन जाय रही, सिगरेट ल सब चाय रही, हल्ला नहीं करने का कहियो सिगरेट ल धुकत रथे। तो निवेदन कर देंव, आजकल हमर छत्तीसगढ़ में नशा इतना बढ़ गए हे संगवारी हो, जेकर हद नहीं है। तो मैं निवेदन कर रहा हूँ, नशा नाश की जड़ है और नशा से दूर रहिएगा। हमारे भारत को, हमारे छत्तीसगढ़ को बिल्कुल एक बढ़िया आयाम, एक नशा मुक्त देश, नशा मुक्त राज्य हम अपन छत्तीसगढ़ ला, हमर भारत ला बनावन, यही भाव के साथ आवन। एक प्यारा सा गीत के संग पुनः आप जम्मो झन ला मैं जोड़े के प्रयास करत हूँ कि चूड़ी की खन खन और पायल की छम छम, कि चूड़ी की खन खन और पायल की छम छम, और आप सबको जोड़ने जा रहे हैं ये प्यारा सा गीत के संग संग, ये प्यारा सा गीत के संग संग। चलो, कतको झन पढ़इया लइका मन बैठे हे, मोबाइल ला बंद करना भांचा। हाँ, बंद कर। अच्छा, ये बताओ, भारत में सबसे ज्यादा फोटो काकर हे जी? कोन हरे, ऋतिक रोशन कथे हे? ये ओकरे फिल्म ला देखत होबे ज्यादा ते हे। भारत में सबसे ज्यादा फोटो काकर हे? महात्मा गांधी। हाँ, कोन बताइस हे? ते हा। एक बार जोरदार ताली बजाओ ये लइका बर। बिल्कुल सही जवाब। भारत में सबसे ज्यादा फोटो महात्मा गांधी के। अउ काबर ज्यादा हे भारत में सबसे ज्यादा फोटो महात्मा गांधी के? महात्मा गांधी जी हा पूरा जिंदगी ला पहा दिस नानकुन लंगोट में। महात्मा गांधी के फोटो देखे हो दाई सब झन? हाँ, कैसन वाला कपड़ा वाला लत्ता पहिने हो? हैं? कोन हरे करिया जींस कथे दे हे? ओइसन नी पहिने भांचा। महात्मा गांधी जी हा खादी के ड्रेस, सफेद वाला धोती पहिरे, कि महात्मा गांधी जी पूरा जिंदगी ला पहा दिस नानकुन लंगोट में, सूते मन ला जगा दिस राम नाम के गोठ में, पूरा विश्व ल बांध दिस बहिनी हो धर्म के सपोर्ट में, तभे तो महात्मा गांधी छपा हे वो 500 अउ 2000 के नोट में, तभे तो महात्मा गांधी छपा हे जी 500 अउ 2000 के नोट में। अब जतकी फोटो हे, जतकी पैसा हे, ततकी महात्मा गांधी के फोटो हे, हेबे त नहीं हे। तो सबसे ज्यादा फोटो महात्मा गांधी के। तो आवन आनंद लेथन ए प्यारा सा गीत, बइला के घांघर बाजे घन घन, ये गीत के संग। चलिए।